हाँ जी मित्रों, स्वागत है तुहाडा मेरे YouTube चैनल ते। अज दी वीडियो दे विच आपां Adidas de Galaxy 7 लेसअप दी अनबॉक्सिंग करन जा रहे हैं। शूज़ तुहाडे सामने देखो, चेक करो लुक दे, इहदी लुक चेक करो। बहुत ही सोहना शूज़ है, लुक वाइज भी ते मटीरियल भी काफ़ी वधिया मैश दा मटीरियल है उपर। ते थोड़ी जी मैं शूज़ दी लुक्स भी दिखाऊंगा ते किद्दां दी इहदी लुक्स होंदियां ने। ते चलो फिर शुरू करते हैं। होर इदां दी अनबॉक्सिंग लई चैनल नूं लाइक ते सबसक्राइब जरूर कर दिओ। ते होर इदां दा कंटेंट आउंदा रहेगा, मैंस फैशन, मैंस वियर या मैंस स्टाइल दे रिलेटेड या ग्रूमिंग दे रिलेटेड। जे तुसीं भी ये शूज़ बाय करना चाहुंदे हो तां लिंक इहदा मैं डिस्क्रिप्शन दे विच दे दांगा, उत्थे जाके तुसीं इहनूं बाय कर सकदे हो। थैंक यू सो मच फॉर वाचिंग दिस वीडियो। पीस।